Six Recording Studio दिल्ली। अपने रहेला सैया सवा दिन के फेर में देखो पकड़ाई गइल गेहुआ के ढेर में, गेहुआ के ढेर में, गेहुआ के ढेर में। अपने रहेला सैया सवा दिन के फेर में देखो पकड़ाई गइल गेहुआ के ढेर में। 100 दिन के लाना उधारी दिहला, 100 दिन के लाना उधारी रहला से बोलनीता हमके मारी देहला से बेलना से ना सौदारी दिहला। बोलनीता हमके मारी देहला से बेलना से ना सौदारी दिहला, बेलना से ना सौदारी दिहला, बेलना से बेलना से ना सौदारी दिहला। गेहूं काट चल जाला सवा दिन के फेर में, कैसे कटिए हो सखी जवनिया अकेल में, जवनिया अकेल में। गेहूं काट चल जाला सवा दिन के फेर में, कैसे कटिए हो सखी जवनिया अकेल में, जवनिया अकेल में। गेहूं काट चल जाला सवा दिन के फेर में, कैसे कटिए सखी जवनिया अकेल में। 100 दिन के लाना उधारी दिहला से बोलनीता हमके माटी हला से बेलना से ना उधारी दिहला। बोलनीता हमके माटी हला से बेलना से ना उधारी दिहला, बेलना से ना उधारी दिहला, बेलना से बेलना से ना उधारी दिहला। हतरा रहेला साखी सवा दिन के फेर में, कैसे कटिए हो साखी जवनिया अकेल में, जवनिया अकेल में। हतरा रहेला साखी सवा दिन के फेर में, कैसे कटिए हो साखी जवनिया अकेल में, जवनिया अकेल में। संजय बागी रहेला सवा दिन के फेर में, कैसे कटिए सखी जवनिया अकेल में। 100 दिन के लाना उधारी देहला से बोलनीता हमके मार देहला से बेलना से ना उधारी दिहला। बोलनीता हमके मार देहला से बेलना से ना उधारी दिहला। सिंगर संजय बागी आज मगन।